बैठकी रई, तो कम से कम 100-200 आलर एथरना चाहिए, 15-20 गो एथरओ। अगर कहीं सात पड़हा की कत्था रई, तो 15-16 गो एथरओ। लेकिन धन्य रअदर नीम, कम से कम लोहरदगा पहटा नू हर पड़हा नू, पड़हा के नाम करू कम से कम 10-15 गो तो जरूर जुटरर। इसलिए कि पड़हा की जे प्राकृतिक चीजन रई, पड़हा की जे अम्हबा रई, अदिन भले अम्बियर चिच्चर, लेकिन पचगी बाबा धरअर की एकना शुरू नंजकर रअनर और नन्ते बरअनर, और एंगा लगी कि आर ती अगर नाम मल सिखरकत, होले नंग्है पड़हा मुंजरो। इबड़ा चीज एरर की एम ओन्टे चर्चा नंजकम जिला पड़हा नू रे, कि नंग्है पारंपरिक व्यवस्थान ठेंगा चिआ खतरी गे, पारंपरिक व्यवस्थान मजबूत नना खतरी गे, ओन्टे अलग ती नंग्है संगठन कमना चाहिए। और आर जोंख़र ही संगठन बनना चाहिए, पेल्लर ही संगठन बनना चाहिए, ताकि समाज की पैत नू घोख बरओ, आर गे ट्रेनिंग ख़क्खरओ, प्रशिक्षण ख़क्खरओ, समाज की पैत नू हइयम बलनर तो आर एकासे एकोर, तो अन्ने लेखा विचार मंजा और वीर बुधु भगत सेना की गठन मंजा। और अदी ही नलख नू एन तेंगा बेद्दन, एरा बहुत सुंदर अक्कु नलख मना लग्गी रई। सेना की मतलब गोली चलवाने वाला सेना मल्ली, सेना के वास्तविक मतलब बनी अनुशासित रअर की ओन्टे लक्ष्य गे नलख नन्ना। इदिन अख़ना मनो, सेना की मतलब एन्दरा बनी अनुशासित रअर की विशेष लक्ष्य के लिए नलख नन्ना, ई सेना की परिभाषा है। औंगे एंगन जब इसन एसपी साहेब बाचस कि आप सेना नाम क्यों रखे, तो एन आस ती मेंजकन कि सेना का वास्तविक अर्थ क्या है सर, आप बताइए। आस असमंजस नू मंजस करस। तो आस फिर बाचस कि सेना का तात्पर्य है अनुशासित रहना। तो अनुशासन में रह करके समाज के लिए काम करने के लिए हम लोग टीम बनाए हैं। तो बाचस बढ़िया बात है, भारतीय संविधान का बस उल्लंघन नहीं करना है। तो हम लोगों ने इस सेना का जो संविधान लिखा, उसमें लिख दिया कि हम लोग भारतीय संविधान और भारतीय कानून का कहीं पर भी उल्लंघन नहीं करेंगे, हम लोग उसका सम्मान करते हुए उसके साथ आगे बढ़ेंगे। तो एन तेंगा बेद्दोन, ई सेना की जे नलख रई, ओन्टे कत्था एन बआ बेद्दन, एकअम पद्दा नू, एकअम एरिया नू, खास करके लोहरदगा क्षेत्र की कत्था रई, चाहे एकअम तरह को हर भी संगठन मंजा केरा, निंगा रांची, गुमला, लातेहार, अक्कु इसन झारखंड ती बाहरी उड़ीसा, छत्तीसगढ़, पश्चिम बंगाल, नेपाल, भूटान और इका दिल्ली नू हूँ नंग्है टीम रई और साथ साथ में गुजरात और महाराष्ट्र नू हूँ नंग्है टीम रई। तो एन बआ बेद्दन नीकिम एकसन नीम काला लगदर। अरे नू, बाट नू, एकसन कोई समस्या गुट्ठी मंजा, तो असन सुरक्षा चिआ गे, साथ चिआ गे, अक्कुन नंग्है समाज ता आलर असन इजोर कालोर अन्ने लेखा नेटवर्क कम से कम एम कुछ मल्ला, इसन ओन्टे एम कॉल सेंटर लेखा नंबर जारी नंजकादम। अक्कुन मान के चला नीम बंगाल चला केरकर, काम नंगा नंगा कादर बंगाल गुट्ठी, बंगाल केरकर असन ट्रेन नू पॉकेट मार मंजा केरा। ओना मोखा एन्दरा हूँ मल्ला, संगे चिआ गे ने हूँ मल्ला। तो अन्ने परिस्थिति नू नीम बहुत बुरा कुद्दोर, एन्देर नन्ना रई, मा नन्ना रई। लेकिन आ पइत नू एकअम मोबाइल ती एकअम कुछ नीम खाली फोन नन्ना रई नम्है संगठन ही नंबर नू। जैसे नीम इसन फोन ननोर, इसके फिर रिपोर्ट चला कालो बंगाल की कमेटी नू, बंगाल तंगआ कमेटी नू असन इन्फॉर्म ननो कि वहाँ पर देखिए, एक झारखंड से हमारा आया हुआ भाई को जो है, वहाँ पर से लोग जो है लूट लिया है, वो उसके पास खाने तक के लिए नहीं है। तुरंत असन सहारा नना गे आलर असन असुर कालो। इसन नंग्है एरिया नू इसन मान के चलरा, पलामू ती कोई बरात सरात बरचकी रई, बरचकी रई, और इसन बरात की बरात सरात नू मान के चलरा, कोई मइय्याँ ख़द्दरिन साइड नंजर चिच्चर एकसन नू। और अनजान इलाका हिको, एन्ने लेखा नन्नर नंग्है ख़द्दर एरते बरनर कुरुक्षेत्र नू एन्ने घटना मंजकी रई तेंगा ता। तो साइड गुट्ठी नन्नर चिनर, अब आर नेकन तेंगोर, आर तेंगनर लाज सरम नू कत्था मनी काली, या तो अन्ने कोई रिपोर्ट नन्ना मनी, नेकन ननोर। तो एन्ने लेखा घटना कुरुक्षेत्र की तेंगादन, आर अपन एड़पा नू तेंगियर, मइय्याँ गुसन फोन रहचा, गलत संगति नू असन पसर की रहचा, फोन नंजर तंगआ एड़पा नू, कि इन्ना एन्ने कत्था रई, बरात बरचकन, एंगन ठगार के दिजुले में चुंदर करानर, एंगा तुक्का लगी। तो आर अपन एड़पा नू तेंगियर चिच्चर। फोन नंबर रहचा, फोन रहचा, तेंगियर चिच्चर। अस्ते फिर रिपोर्टिंग नंजर, नंगा सेना गही टीम रई जे पलामू क्षेत्र नू, अस्ते फिर आर संपर्क नंजर इसन, एम कुँड़ुख़ संपर्क नंजकम, और आर जे अड्डा नू रहचर खाली लोकेशन are share नना गे बाचकम। तुरंत जरी हरगड़ा जंगल नू, मतलब रई कि कालर की छापा की जोंख़र ओथरर चिच्चर। तो एन्ने लेखा टीम चाहिए कि मा चाहिए समाज में? एन्ने लेखा सहायता एकसानुम चिअना लेखा रहना चाहिए कि मल चाहिए? तो एन बार बेद्दोन, इसन हूँ एम रअदम, ई पद्दा नम्है हिको, लेकिन बगल नू कोई घटना मनते रओ, एमा पता मा चलरओ। मल चलरओ पता। अक्कु काहे कि नंग्है समाज नू एन्दा संपर्क की कमी मंजकी रई। अगर मेरले पद्दा नू इदिन घटना मंजा तो बोंगा गे पता मा चलरओ। बोंगा नू कुछ घटना मंजा तो जमरे जोगिया गे पता मा चलरओ। जमरे जोगिया नू मंजा तो रानीगंज नू पता मा चलरओ। नंग्है समाज की ई सिस्टम रई। लेकिन इदिन तुड़खर की कत्था एरोय, ओन्टे तुड़ुख एड़पा नू अगर इन्द्रिम मंजा केरा तो चारो कोना खबर मनो कालो। लेकिन नम्है अन्ने लेखा नेटवर्क दिम मल्ला, संपर्क दिम मल्ला। औंगे ई सेना के जे सिस्टम कमचकदम कि ओन्टे सेंटर नू हर जिला मुख्यालय के ओन्टे नंबर रई। असन एकाम पद्दा नू इन्द्रिम घटना परिघटना मंजा, निंगन संपर्क नन्ना रई असन, और ओन्टे सहायता गे एम्है टीम असन अड़सो कालो। तब जे रई समाज के सुरक्षा ख़क्खरओ। काहे कि समाधान गा नन्दत नाम, लेकिन नन्ते नन्ते देरी मनी काली। तुरंत कार्रवाई के चाहिए। ओन्टे और उदाहरण चिआ बेद्दोन, जैसे अगर रोड होरमी गुसन बना लगी रई, बड़ा तेज ती गाड़ी गुट्ठी चल रई, एक्सीडेंट गुट्ठी मनते रई। अगर नीम एरो डहरे नू एकसानो कि हनी अगर कोई तुड़खर गही एक्सीडेंट मंजा केरा रोड नू, तो अदिन अचके काते बरते एकअम पद्दा ता तुड़खर रअनर, खाली आर गे एहसास मंजा केरा कि ये दाढ़ी लिक्का रई, ये आद नंग्है आल हिकनर, एन्ने एहसास मंजा तुरंत ई जोर की अदिन सहायता नन्ना शुरू ननोर चिओर। और साथ ही साथ नू अगर जिया मल केरकी रई तो तुरंत हॉस्पिटल हूँ ले होओर, और जिया चेल केरकी रई तो तुरंत फोन फान ननोर, असन भीड़ लगबोर चिओर, रोड जाम ननोर चिओर, और जे भी मुआवजा फुआवजा चिअना रई चिओर चिओर। लेकिन नंग्है आलर की मृत्यु रोड नू एक्सीडेंट मनर की अल्ला लेखा मना लगी रई। एम काते बरते एरा लगदम, अन्नु हूँ नम्है एन्दरा हूँ नना पोलदम। जिया नू लग्गी कि नम्है आलर हिकनर लेकिन हूँ नना पोलदम। तो एन बार बेद्दोन, इसलिए नना पोलदम, नमा गे लग्गी कि इसन नाम अगर सामने केरकत तो नामिम फसोर कालोर, नमन दिम गुआह गुआह कमोर चिओर, नमन दिम दबाव चिओर। एन्ने लेखा नंग्है समाज नू ओन्टे भय मंजकी केरकी रई। तो एन बार बेद्दोन, एन्ने लेखा कोई भी घटना परिघटना कुछ भी मनी, आ टाइम नू सिर्फ जे नंग्है सेना गही कॉल सेंटर गही नंबर रई, आ नंबर नू नीम खाली कॉल चला बरचा, तो नंग्है टीम रई, हर पद्दा पद्दा तरा नंग्है मेंबर, सेना गही मेंबर रअनर, गुप्त मेंबर रअनर, खाली खबर मंजा से तुरंत कालोर, दो चार छव आलर सहायता नना गे तैयार मनोर कालोर। तो ई घोख की संगे आदिवासी समाज सुरक्षा के चलते और आदिवासी समाज में प्रशिक्षण के चलते चीज कमतारकी रई। एरा अक्कु नंग्है जोंख़र बाचकन समाज के पैक मा अखाम बलना तेंदर के बाबा का संगे एकोर, लेकिन आयन ओक्तार की ट्रेनिंग अगर चिओम, समाज के पैक मा तेंगोम, इदी के महगा महबा तेंगोम, कार्यशाला मनो, प्रशिक्षण मनो, तो आर के जिया नू कोरो, आर वो समाज के पैक मा एकना ननो, सो ननो। तो एन्ने लेखा हर शनिवार, शनिवार इदी की कार्यशाला इसन, जहाँ जहाँ नम्है स्कूल चलरआ लगी, अक्कु पाँच गो धुमकुड़िया चलरआ लगी, नॉर्थ ट्रस्ट के अध्यक्ष हिकदन, पाँच गो स्कूल का रअदम, इसन नंग्है मेरले बोंगा नू रई ओन्टे, दूसरा रई अक्कु सतपड़हा धनकारा, जे लातेहार जिला के अगले नू रई, और अक्कु सीरम सेंधुआ नू अदिन ट्रांसफर नंजकम, और पचपड़हा बनहरदी छाता सेंबर नू ओन्टे सेंटर रई, और अगला सेंटर रई इसन निरासी करचा, गांगेश्वर उराँव धुमकुड़िया निरासी करचा, और अगला लास्ट धुमकुड़िया अक्कु डाल्टनगंज नू चिआकी गुसन पोखराहा कला नू ओन्टे धुमकुड़िया चलरआ लगी रई। जहाँ जहाँ स्कूल रई, असन असन प्रशिक्षण शिविर चलबादम। हर सप्ताह, यानी कि 50-50 गो आलर ट्रेनिंग कैंप चलबादम। और आद हूँ इया ओन्ना मोख़ना रअना सारा चीज की प्रबंध एम अपन तरले नन्दम। नीम हूँ इसन कोई कोई इसन आविष्कार आदर हूँ प्रशिक्षण नू। तो एन्ने लेखा ट्रेनिंग चिदम, नंग्है संवैधानिक हक अधिकार की ट्रेनिंग चिदम, नंग्है समाज की पैक नू तेंगता रई, नंग्है नेग दस्तूर की पैक नू चर्चा नन्दम, और नंग्है समाज में कोई भी गलती सही मना लगी रई, अबड़ा गुट्ठिन असन तेंगता रई, तो एन बआ बेद्दोन कि नंग्है पारंपरिक व्यवस्था दिम नमन बचबओ, अदी के प्रति दिम नमन नन्ना मनो, और नंग्है धर्म, संस्कृति, रीति रिवाज, होरमर चीजन अख़ताना की प्रयास नन्दम। और ओन तरा नंगे संस्कृति ठीक नना खतरी गे हुरमी लूर कुड़िया नू जहाँ जहाँ रई अपन भाखा ती पढ़ाई नन्तादम। संगे संगे निंग्है संस्कृति 12 महीने की डंडी, नलना, बेचना, तोकना, पाड़ना, नंग्है नेग चालो जे भी चीज रई, इदिन चिअना गे चिहुट नन्दम। ख़द्दर जे उल्ला अख़ोर कालोर, नंग्है चेड़ा जोंख़र पेल्लर जे उल्ला अख़ोर कालोर, आरिन बरने वाला भविष्य हिकनर, आरिन नंग्है समाजन बछाबओर, एन्ने लेखा खूब ही संगे, एन्ने अक्कु प्रयोजन ननर की समाज नू उल्ला माख़ा नलख नना गे, वीर बुधु भगत सेना की लगभग 5000 कार्यकर्ता रोज उल्ला नलख ननर उल्ला माख़ा। इदी समाजन ठीक नना खतरी गे पूरे भारत राजी ती बाहरी हूँ। इदिन बओन कि इसन हनी 15 पड़हा गढ़कसमार हर चीज नू अग्रणी रई। एन इन्नम निमन ती बिनती नन्दन, अर्जी नन्दन कि इसन पड़हा नू हूँ ओन्टे, निंग्है पड़हा तो रई दिम, निंग्है व्यवस्था तो रई दिम, लेकिन जोंख़र की ओन्टे टीम कमआ चिआ, ओन्टे पड़हा अइय्या वीर बुधु भगत सेना की ओन्टे पड़हा प्रभारी कमआ चिआ, और हर पद्दा पद्दा नू दू दू गो आलर खाली आर ती जोड़ा चिआ, एरके पद्दा खोप्पा नू जो भी घटना परिघटना मनो, तुरंत जोंख़र समरोर चिओर, और कहीं बस कोई कार्यक्रम मनो, असन वॉलंटियर्स के कमी मा मनो, तुरंत आर समरोर चिओर। ते एन्ने लेखा अर्जी नन्दम, ई विश्व की माध्यम कुरु की 15 पद्दा ती वीर बुधु भगत सेना की ओन्टे गठन ननर की नीम घोषणा नना, ताकि समाजन बछाबआ खतरी गे, नंग्है संगे गलत सही बना लगी, अदिन बछाबआ खतरी गे, आर तुरंत ओन फोन नू अंड़सना चाहिए, एन्ने लेखा टीम रओ, और अदी गही व्हाट्सएप के माध्यम कुरु, इंस्टाग्राम के माध्यम कुरु, आर उल्ला माख़ा जोड़चका रओ, और एक दूसरे की कत्था आदान प्रदान मनते रओ, ताकि समाजन सुरक्षित नना ओंगोम। और ईर बआ बेद्दन कि समाज नू एरा राजनीति रई दिम, लेकिन अदिन अपन साइड नू उइना चाहिए। एकअम पार्टी, एकअम हनी नू रअर की अपन उज्जर बिज्जर गे अपन आगे बढ़ता गे आलर रअनर, दव कत्था नीम रअना चाहिए। लेकिन जब समाज की कत्था मनी, आ टाइम नू इबड़ा चीजन साइड उइना चिअना चाहिए। तो अक्कुन एन बआ बेद्दन, बिसु सेंदरा एम नंजकम असन, बिसु सेंदरा नू कुछ कुछ निर्णय मंजकी रई, अदिन संक्षेप नू तेंगोन इसन, काहे कि बेड़ा कम रई और इन्ना मुंजना होई। तो असन जे निर्णय मंजा कि प्रत्येक पड़हा का जो जिला पड़हा हो या फिर क्षेत्रीय पड़हा हो, सबके लिए एक संविधान सिस्टम होना चाहिए। क्यों? क्योंकि आज पड़हा पटवारी जो होता है, जो अगुवा बननर, आरिन दिम कोई राजनीतिक पार्टी वाला बरनर और तंगआ तंगआ नन्नर चिन्नर। तो अगर ओन्टे पड़हा पटवारी से अगर राजनीतिक पार्टी बरचा, अगर कांग्रेस बरचा, तंगआ तंगआ नंजर चिच्चर, तो बाकी बीजेपी वाला के नाराजगी मनी काली। और बीजेपी वाला बरचा, आ तंगआ तंगआ नंजर चिच्चर, तो जेएमएम वाला के नाराजगी मनी काली। एन्ने लेखा मनते रई। औंगे ई चीजन रिक्वेस्ट हूँ नन्दन और बआ बेद्दन कि अगर जो पड़हन नमन बर्बादी अगर मंजकी रई, तो राजनीति की अगर शुरुआत मंजा। अक्कु एरो नीम पड़हा की तमाम पदाधिकारी जिंदा रअनर, अक्कु राजी पड़हा नामक चीज रई, राजी पड़हा तीन टुकड़ा नू रई, ओन्टे बागी लकड़ा राजी पड़हा बेल, ओन्टे बेल लुक्की भगत खुदी, और इसन राजी पड़हा बेल नंग्है इसन कुड़ू, असन हूँ ओन्टे राजी पड़हा की कत्था रई। तो सोचा कला कि एन्ने लेखा टुकड़ा टुकड़ा नू रई, और राजी, और इसन जिला पड़हा की कत्था बरओ, तो जिला पड़हा नू हूँ एरो, ओन्टे लक्ष्मी नारायण भगत बेल, ओन्टे विजय उराँव बेल। तो एन्ने लेखा टुकड़ा टुकड़ा नू मनोत नाम, तो समाजन खोड़आ पोल्लो। औंगे ईद कत्था स्पष्ट रूप नू बाचकन कि देखिए, समाज का व्यवस्था है, ये किसी पार्टी का नहीं। कांग्रेस आया, वो तोड़ा, बीजेपी आया, वो तोड़ा, अभी जेएमएम आया, वो तोड़ा, सब अपने अपने भागों में अगुआ लोग को तोड़ता है। इसीलिए इसका एक संविधान होना चाहिए, एक नियम होना चाहिए कि अगर आप पड़हा का पदधारी हैं, तो किसी भी राजनीतिक पार्टी का सदस्य नहीं होना चाहिए। आप समर्थन किसको करेंगे, करिए, अच्छी बात है, लेकिन आपको अगर पड़हा पदधारी बनना चाहते हैं, तो आपको प्रथम दृष्टया किसी भी राजनीतिक पार्टी का सदस्य नहीं होना चाहिए। एन्ने लेखा एम पाल नंजकम असन और ओन्टे संविधान कमचकम। और संगे संगे कि हर पद्दा पद्दा नू नंग्है पद्दा पंच गठित मन्ना चाहिए। इदी गही प्रारूप तैयार नंजकम, जे लेखा नंग्है पद्दा पंच इसन बेल दीवान पटवारर गही बंचा, आद रई। और दूसरा कत्था तेंगदन, पेसा रूल गही तहत हूँ, और उप समिति की गठन मंजकी रई, उप समिति की गठन की प्रारूप मंजकी रई, अइय्या हूँ एमा आदेश चिचकी रई कि अपने सुरक्षा हेतु, सुरक्षा, यानी कि अब पद्दा की सुरक्षा, पड़हा की सुरक्षा हेतु अपना एक सुरक्षा समिति बना सकते हैं। तो आ सुरक्षा समिति नंग्है सेना दिम रई कालो, एन्देर दिक्कत रई, अइय्या एम इंडिकेट ननोम चिओम। दूसरी कत्था रई कि अलग-अलग समिति की इंडिकेशन मंजकी रई, तो जो भी नलख नाम ननोत, संविधानिक दायरे नू नलख ननोत, संविधान नू नमा गे इन्ना हक अधिकार चिचकी रई कि बअनम मला, अक्कु भारत देश नू जिंदा आल रअनर मला, होरमर ती बग्गे हक अधिकार नंग्है आदिवासी गे रई। औंगे इदिन कत्था बआ बेद्दोन कि नमन संविधानिक दायरे नू रआ की एकना रई, ताकि नंग्है पारंपरिक व्यवस्था पूरा पूरी अड्डा खतरकी रई अइय्या, एम बढ़िया ती उज्जा बिज्जा ओंगदम और दवले समाजन चलबआ ओंगदम। बस जागरूक मन्ना की जरूरत रई, एकजुट मन्ना की जरूरत रई, सिस्टम कमना की जरूरत रई। बिना सिस्टम के एड़ो बेड़ो मन्दर, कय गो अगुवा मन्दर, इज्जो अज्जो मन्दर, नमा ओन्टे अगुवा कमअर की ओन्टे डहरे नू एकना की दरकार रई। उप समिति कइयो गो मना ओंगी, लेकिन हुरमी ओन्टे डहरे नू काना चाहिए। एन आह्वान नंजकादन, आह्वान नंजकादन एन कि भाई, संगठन समाज में आप हजारों बनाइए, लेकिन व्यवस्था आप नहीं बना सकते हैं। व्यवस्था हमारा पड़हा व्यवस्था है, वो रहेगा ही। इसलिए आप संगठन आप हजारों चलाइए, कोई दिक्कत नहीं, लेकिन आपको पड़हा व्यवस्था के अधीन आपको रहना ही पड़ेगा, पड़हा व्यवस्था का सिस्टम को मानना ही पड़ेगा। तो ईद अक्कु चलरआ लगी रई, जोरदार नलख नना लगदम एम, अख़आ बल्ला जिंदा सिखरादम, अन्ने लेखा समाज नू कुदना की चिउट नना लगदम। तो निमन पुनः धन्यवाद चिओन एन कि अक्कुन जे नियमावली की कॉपी हर पड़हा गे चला बरओ, एन्दरा एन्दरा असन पास मंजकम एम, और साथ ही साथ जे रई कि एकासे नमन समाज नू नलख नन्ना रई, जिला पड़हा ता जे निमा चिट्ठी ख़क्खरओ, अदी के हिसाब से नीम अपन पद्दा पद्दा ख़क्खके और अदिन एरना की प्रयास ननके। और तो और बओन एन कि ओन्टे पत्रिका, ओन्टे पत्रिका हर महीना उरखो, नंग्है पड़हा के प्रति, नंग्है समाज के प्रति, अइय्या जे भी पद्दा पद्दा नू कोई घटना परिघटना मना लगी रई, नंग्है नियम कानून के प्रति मना लगी रई, आद पत्रिका बहुत जल्द नम्है मझी नू एम लॉन्च नन्ने वाला रअदम। और साथ ही साथ और ओन्टे कत्था बआ बेद्दोन एन कि जे लेखा नीम पत्थलगड़ी नंजकर, अन्ने लेखा पत्थलगड़ी हुरमी पड़हा नू मन्ना चाहिए, इदी गे हूँ एम प्रयास नना लगदम। तो इवंदम बअर की कत्था मुंजा बेद्दन, काहे कि अक्कु बहुत महत्वपूर्ण समय रई निर्णय होना की, निर्णय पॉइंट बाय पॉइंट जे रई जे चर्चा नंजकर आदर, अदिन निमन तेंगोर, होले दव मनो। ऐसा मेनर की अदिन अख़ोर। तो इदी मझी नू और तनिक जादू बच्चा कत्था तेन जोड़ा बेद्दन कि निम्है 15 पड़हा करकसबार की सेंटर बगीचा रई, निंग्है रानीगंज बगीचा। और बहुत सुंदर बाजार हूँ रई। तो होरमर ती अर्जी नन्दन निमन ती कि व्यवसाय के क्षेत्र नू बरा भइयो, अपन दुकान लगबआ असन, अपन दुकान दौरी रओ, नाम कालो, नाम खेंदो, नंग्है कचा, नंग्है गुसन रओ, एन्ने लेखा नमन प्लानिंग कमना की एकना चाहिए। और एन बआ बेद्दोन कि नंग्है अपन बाजार नू कब्जा रओ, आर्थिक तंत्र नू कब्जा रओ, तब कहीं जाके नम्है विकास मना ओंगी, नहीं तो नंग्है कचा होआ होआ नन्नर गे चिचिदम आर मजबूत पे मजबूत मना कालनर और नाम जे कोई तेवरा कर। तो लगे बग्गे ती बग्गे दुकान दौरी हूँ असन नन्ना गे चिहुट नन्ना रई और एकदम इच्ची ध्यान चिअना रई कि नम्है जे भी असन दुकान दौरी रई, आर तिम खरीदारी नन्ना गे प्रयास नन्ना मनो। तो ईद अर्जी नना लक्कदन, बिनती नना लक्कदन, ताकि समाज तेजी गति ती आगे बढ़दा ओंगी। तो इवंदम बअर की अपन कत्थन मुंजा बेद्दन, अंत नू और ओंगोन सौंसे जिया ती जय धरम, जय जोहार, जय पड़हा। बहुत बहुत धन्यवाद संजू भगतसिन। अक्कुन नमन किय्या ती लेके मइय्याँ गूटी नम्है मझी नू, पड़हा ही मझी नू तिंगियस और मानिम कत्था तिंगियस। होले आसिन और ओंगोन सौंसे जिया ती धन्यवाद चिअदन। तो अब इन्नता।